ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ खबर म आगू बढ़बो। अभी एक बड़का खबर आवत हे प्रतापपुर ले। प्रतापपुर म न्यूज़ 36 के खबर के असर होए हे। आप मन ल बता दन कि पाछू दिन एक खबर प्रसारित करे रहेन हमन, आदर्श गौठान म दू मवेशी मन के मौत होए रिहिसे, जेकर खबर प्रमुखता ले न्यूज़ 36 ह दिखाए रिहिसे। जेकर बाद अब ग्राम सचिव अउ पशु चिकित्सक ला निलंबित कर दिए गए हे। अभी एक बड़े खबर आए प्रतापपुर ले। प्रतापपुर म आदर्श गौठान म दू मवेशी मन के मौत होए रिहिसे, जेला लेके अब प्रशासन ह जागिस हे। जागते हुए ग्राम सचिव अउ पशु चिकित्सक ला निलंबित कर दिए गए हे। लगातार छत्तीसगढ़ प्रदेश म हमन देखत हन कि मवेशी मन के मौत लगातार बढ़त जात हे, थमे के नामे नइ लेवत हे। अधिकारी मन के सूझबूझ ले अब कार्रवाई करे जात हे। यही तारतम्य म ग्राम सचिव अउ पशु चिकित्सक ला निलंबित कर दिए गए हे। प्रतापपुर ले बड़का खबर आए हे, ग्राम सचिव अउ पशु चिकित्सक ला निलंबित कर दिए गए हे। आदर्श गौठान म दू मवेशी मन के मौत होए रिहिसे, जेकर कार्रवाई करे गइस। यही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर प्रतापपुर ले हमर संग जुड़त हे जिशान खान, ओखर से बात करबो। जिशान जी। जी, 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 युवराज जी। अभी दो अधिकारी ला निलंबित करे गए हे, का हे पूरा मामला? जी, आप मन ला बताना चाहूँ, अभी हमन एक खबर चलाए रहेन, आदर्श गोठान में दो मवेशी के मौत के मामला, जो हमन बहुत प्रमुखता से मामला के दिखाए रहेन अपन न्यूज़ 36 में, ओकर खबर के असर होए हे और ये खबर के असर से वहाँ पर जो पशु चिकित्सक कल्याणपुर बगल में जो गांव है, वहाँ पे पशु चिकित्सक जो रहिस हे, ओके निलंबित कर दिए गए हैं। साथ में लापरवाही बरते के मामला में वो ग्राम पंचायत के सचिव जो है राम प्रताप सिंह, ओला भी निलंबित करे के आदेश जिला पंचायत सीईओ द्वारा जारी कर दिए गए हैं। और कहीं ना कहीं ये मामला में प्रशासन हर हमर खबर के बाद जागे है और जागे के बाद तत्काल प्रभाव से पशु चिकित्सक और ग्राम पंचायत के सचिव ला निलंबित कर दे हे। जी, जिशान जी, ये गरुआ मन के मौत होए कारण, कइसे मौत होइस उंखर? जी, आप मन ला बताना चाहूँ युवराज, ये गरुआ के मौत के कारण रहिस हे कि गोठान जो आदर्श गोठान खसगांवा कला जो, जहाँ पर ये आदर्श गोठान बने हैं, वहाँ पे अंदर में यूरिया के बोरा रखे के बात मामला सामने आए रहिस हे कि वहाँ पे अंदर में दो बोरा में यूरिया रखल रहिस हे और यूरिया ला गरुआ मन खा गए रहिन, ओकर से ओमन के मौत होना प्रथम दृष्टया बताए गए हे। अब ये मामला के खुलासा अभी तब होही जब ये मामला के ओमन के पोस्टमार्टम रिपोर्ट वगैरह जब सामने आही, तब जाके ये मामला के विस्तृत खुलासा हो पाही। ये जो ग्राम सचिव हे, वो पशु चिकित्सक हे, उनकर का कहना हे मामला के? कहीं ना कहीं ओमन के अभी जो कहना है कि शासन प्रशासन, हमन छोटा कर्मचारी हन, तो हमन छोटा कर्मचारी के ए मामला म, वो मामला म बलि के बकरा बनाए हे और हमन के निलंबित करे हे, जबकि ये मामला और दूसर है। दूसर ये है कि वहाँ पे जो पशु है, गरुआ मन ला जो रखे गए हैं, ओमे गांव के ही पांच आदमी ला ओकर देख रेख करे बर रखे गए हैं, लेकिन ओमन के द्वारा बढ़िया से ठीक ढंग से देख रेख नहीं करे हैं, एकर से ये गरुआ मन के मौत होए है। अभी तत्कालिक बात करिन त गौठान के का स्थिति हे, कतेकन गरुआ मन हे अभी? ये गरुआ के गोठान के स्थिति आप मन ला बताना चाहूँ युवराज कि गांव के जो गरुआ होथे, सुबह टाइम ले जाके ओमन के वहां पर छोड़े जाथे और शाम के जो मवेशी मन के जो मालिक रथे, ओमन अपन घरे ले जाथे। तो अभी ओकर संचालन ठीक ढंग से होवत हे और जब से हमन न्यूज़ 36 में मामला देखाए हन, तब से वहां पर व्यवस्था पूरा अपडेट कर दिए गए हैं। और आप मन के बताना चाहूँ, एक महीना पहले भी अपन एक गोठान की स्थिति जब देखाए रहेन, आप मन के याद होही, आदर्श ग्राम गोठान रामपुर खजरी के पूरा मामला, ओमे भी हमर खबर के जबरदस्त असर होइस। ओकर बाद से वहाँ पे पूरा स्थिति सही कर दे हे। कलेक्टर हर खुद हमर न्यूज़ के ला संज्ञान लेके स्पष्ट निर्देश जारी करे रहिस कि किसी प्रकार का कोई लापरवाही गोठान में बर्दाश्त नहीं करे जाही। और ओकरे असर है कि कलेक्टर हर तत्काल ये मामला में सचिव और पशु चिकित्सक ला निलंबित करे हे। धन्यवाद जिशान जी, ये पूरा जानकारी देहे बर। बहुत बहुत धन्यवाद युवराज जी। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक ले के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।